अउ कोन गाँव जाबे? मैं रेती म खेलत रहे हंव। कंघी करत हंव संगवारी हो। राधे राधे संगवारी हो, स्वागत हे मोर मिनी ब्लॉग में। तो देखो संगवारी हो, बाबू चघे रेती में, घर के दुवारी में रेती, सबके आवास आहे तो रेती कुढ़ाए संगवारी जगह जगह तई। ये दे, दुवारी में हे। रेती हे त खेलत हे, रेती गिट्टी। वही पार रेती हे। मैं रेती म खेलत रहे हंव, फिर रेती म खेलत रहे तन भगिस हे। ना बाबू, ले तो राधे राधे संगवारी हो बोल दे। लेन बोल ना, एती देख तो, एती देख तो। देखो, इधर देखो, इधर देखो, इधर देखो, इधर देखो। हाथ पैर ला धोहूँ अउ स्वेटर पहिनाहूँ, तो बने रहो वीडियो में। तो राधे राधे संगवारी, तोर का नाम हे? तोर का नाम हे, बता तो। बता दे। गावेश वर्मा। नहीं क्यों है? अउ कोन गाँव जाबे? अउ तोर का नाम हे? तोर का नाम हे? तोर का नाम हे, बता ना। तोर का नाम हे, बता पहिली। अरे दे, तैयार होगे बाबू ह, अउ स्वेटर पहिन डरिस। ना बाबू, स्वेटर पहिन डरिस। संगवारी हो, मैं स्वेटर पहिन डरेंव अउ छत में आ गे हंव। तेल फूल लगावत हंव कि ना? तेल लगावत हंव। कंघी करत हंव संगवारी हो। संगवारी हो, कंघी करत हंव। ये दे कपड़ा मन सुखाय रहे संगवारी हो, ये दे पूरा गिर गे हे, ए मन ला निकालहूँ। ये दे, मन ला गिर गे संगवारी हो कपड़ा मन ह बाबू के, ये दे ना बेटा, तोरे कपड़ा हे ना, ए मन ह? हाँ। काय करत हस बेटा? मस्ती करत हंव संगवारी हो, बोल दे। अउ एती बर देखो संगवारी हो, उर्वशी मन के घर बनत हे, आवास आगे ता ये दे, ये दे उर्वशी, अउ ये दे ओकर घर, ये दे पूरा बनत संगवारी हो, ये दे पूरा कॉलम गड्ढा खन गे हे। के बाद देखाहूँ संगवारी हो, बीच बीच में आप मन ला एकर घर के नजारा देखाहूँ। अउ ये दे हा तोपत हे, पूरा सामान तिड़ी उड़ी हे अभी एकर घर के। तो आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके बताहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, बाय, धन्यवाद।